କରୁଛେ ତମେ ସ୍କୁଲରେ କାଁ ଯାଇଛ ମତେ କହ ଖେଲି ଯାଇଛ କି କାଁ କରି ଯାଇଛ ତମେ କେତେ ପଢୁଛ ଇଏ ବୁଆ ଇ ତ ଇଏ ବହି ତ ଫାଟଲା ବୋଲେ ତୁ ଉଡ଼ି ଯିବୁ চেলা মনে ভাবছ হ্যাঁ এটা বড় পিলা লিবু এ ভগবান আমি এডমিশন করছি মে আমি আমার কলেজ ছাড়ি দিকি না দেখো বহুত বড় বলে কি নলেজ আছে কে হ্যাঁ সরি গুড হজি দিছিলা কিন্তু ভানিপাটনা টাউন রে রই হজি গলা এই জায়গা খানে মিলে না পাকে যাও জেনে সমিসু মাগি নাই খাই মা আর हेलो गाइस वेलकम बैक टू माय न्यू ब्लॉग यार আমন নে খিদে খিদে খাউছন কানা কই দেখো দিকে দেখো না ये एंता मन खाइछु के तुई हमने बहुत बढ़िया मन खाउछि हमके नै तो एकला एकला खाउछि तो जानली ना रो खाउता रो यार हमर छोट छोट हमने जरा शेयर खाउछि तमे स्कूल के आज जैसो मते कहो तमे स्कूल के आज जैसो मते कहो पाठ पढ़छो कि काना कर जैसो कह ठीक कह खेली जैसो कि का कर जैसो तमे केते पढुछो कहन ए चोर षष्ठ पढुछु बुआ षष्ठ में केतना सब्जेक्ट सी कह तो हां के खाउछि सुन हां 25 टा बढ़िया बढ़िया हमर जू बाबू कहबे जू बाबू कह ई तो इलेक्ट्रिक मैन नहीं बोलछि ये तो लेटेस्ट बाबू केते पढुछु केते पढुछु नहीं अम्मा का करछु इटा ये बुआ ई तो ये बहि तो फाटला बोले तू उड़ी जीबू तू नहीं जानू ये बुआ इटा तो से मोटा बाबू मैं हिने तला चुरी आनी छि सोलार ये बुआ सोलार तो की सोलार अबे साले ये बुआ मोटा तो चुरी आनी चुरो तो ना केस कर मिरो हां अरे काटा लेटरिंग से मकर बाटके खाना से चपाटी स्कूल जाते हुए यहाँ पे रिद्धि प्रधान देख सकते हैं और अमनोनी की राखी जो चौन कहीं अमनोनी ये है क्या मुस्कुराहट है इसकी तो वाह इसकी मुस्कुराहट ने हमको फिदा कर दिया ओ लड़की वहां से हटो जल्दी वहां से हटो अगले अगले खाता है और इधर दिखाना आता है हट जा ताराई के ड्रो छे जुबू यार देखो डॉन मारू छे डॉन ड्रो छे यार यार सब भुचका पोई छे जुराज और भुचका पोई दे चनिटा के देखो इटा हो जने के चला मन सब जुराज चला मन भाल छ हां घुम खो मना पाट बड़ा वाले बुली बुझ स्कूल के दिन मजा बजाउ छ हां कान चल इटा जय श्री राम ए इटा बड़ पिला के लिबू ए भगवान देखे तुम बिया सुनो तुम बिया हो जने के हमके पार्टी पुटा नहीं दीजिए कार्ड भी नहीं देबार जे केंदार जानमु हां हाफ पैंट मारे बिया हो भर लेला मकुट के गला मोटा ए बाबू ए बाबू यार तो हां बोल लोग नहीं एबे हमर विनायक कॉलेज तरफ नु नेके छोट छोट लोग लागि नेके पढ़बा के हमके देइछन गुटे पेपर खणे गण तो हम एडमिशन कर जिमे हम हमर कॉलेज के छाडी देकी ना देखो बहुत बढ़िया दिस हम छोट छोट जिमु ए जे मोंटी कमे तमु आरु जे लिपु ब्रो तमके इरा जीवो कहीं ना छडा एटा तो मुई पढ़सी हो +3 पढ़सी +3 जे काले छोट लोग लागि तम छोट नु बड़ बना थोड़ी ना +3 बड़ न पड़ले काना जीवा काना जीवा एटा बिना बेकार माने जा तम द्वारा नहीं है तुम दु लोग नहीं पढ़ा हमें पढ़मु रिंगो दा हां रिंगो तुमके भी दिछन के तुम भी एडमिशन करबो केना करूछो देखो ओ बिना इंग्लिश मीडियम ये इंग्लिश मीडियम तो पढ़बो जेटा इंग्लिश मीडियम जे सुनो तुम इंग्लिश मीडियम ना पढ़ला हमें केनता करमु तुम आबो इंग्लिश ना पचराबो दांत दुइटा झड़वार पड़मे हां दांत दुइटा छोड़ लेके ओ हम नहीं जानते अंता दुइटा ना काटी दो नहीं के हॉस्पिटल जेकी ना हैं 55 45 56 58 वर्ष भी पढ़ी पारमु हमें ओ हंता के बोला सच्ची नॉलेज अच्छे के इंग्लिश तो गीत के सुनु हां सॉरी गुरुजी भूली गला अंता गुरुजी हां जो गुरुजी रखी दियो तुम छोट छोट छुआ छै पढ़ा तो मैं पढ़सी ने बोलछे के हां पढ़सी ओई ठगु जे ना मुरुख सला झूठ बोल रहा है अरे लोग मुझे पचराबो मरना जानी छे तू मत जान चुकी नहीं तुम दुई लोग मार लागो मिले फ्री रही वो सते मार लागो आसो दुई लोग आसो हाँ जे तुम मुई आज बहुत के चाटी पटने में है बोझे मत पिटला ए खूब कथा कह देलो तुम जो रखी कि ना आसो तुम से छोट छोट छुआ मन के पढ़ाओ जो तुम 5टा छुआ আছে मुझे जानो केन केन रखी जानो 5टा जानो जोचू आमे गादी आमे तो जोचू गादी गीत बोल लागे गीत बोल नाच ना এটা बड़ पार्टी खुल मुना गीत गयो नाच जिम एंटरटेनमेंट गीत चाट ढोल बजा दो ढोलान तो गादी जोचू इटा हमें हम समुद्र गाई जो हमर समुद्र झूठ बोल रहा है गुड़े खाई जीवार আছে भुजी खाई जिमु भुजी गुड़े खाई जीवार जो पूरा मन लागला ना पूरा छोटा मांस हम 3टा आज जानसो पूरा से भुजी ती खेल करवार अछि भाई पूरा नहीं तमे काना कोई मुकेश दार ए रहा नहीं जाता बड़ा हम नितेश दा कम भुजी ना आजी अरे तो ई होचने के मगे फोन टिके दे बोला के नहीं इंस्टा टिके देखो मोटा रिचार्ज नहीं ना जे बोला के पूरा ने के ठकी ठुका देला हो मारो
দেখা লোকটা ছি আমি তা লোক সামনে কথা এটা আমার আমার গ্যাং সুইচন সে আড়ে আমার মিতো মন সুইচন সে আড়ে ও এবে টিকে পড় যাও আমার সমুদ্র টিকে উদাহরণ হো পুরা ডোড বাসু জু তারপর আটিমা খাইদমা আর দেখা তো কি করমা ভাল ভালটা কেতে টাকা রাইমা আর কাটতে পেট সাইড রে ভাল ভাল আমি পেছন কি জিমু সে ব্লগ বি কথা কব ভাল লাগবা পুরা গুড়ে আমি যেসব গাছ ছুটি কাগজ জলদি হব চোর মানে কি ইয়ারে সাড়ে যেজন ইচোর গুড়ে সাড়ে যাউছে আর সে চোর গুড়ে সেরে কাদুছে সে চোর মুই এবে ইনে কাদমি জ ইনে কাদমি জ নাই যা মুই বি সরি গলা আমারটা সব সরি গলা কান সরি গলা গাদবাটা সরি গলা এবে খাইবাটা বাকি আছে জিমা টিকে তুসমা পেট পুরা জি কম পেট পুরা নাই পেট ভিতরে পুরা মুসা মানে দাউছন পুরা ছোট ছোট পুরা বুঝি খেয়ে জিমু আর ইয়ার দেখো পুরা মুই পুরা আজ মোর কান ছড়াই যা রে বাবু পুরা জোস মারে টুকেল দেখবি বলে কিনা बात तो सही है বুঝি খেয়ে ও এবে টিকে জমার ভুজি খাইজি মার চলো নিতেশ কিছু নেই পিলবার যে কোন গাদি আমি ଏବେ ବାହାରିନୁ ପୁରା କେହି ଯିବାର ଲାଗି ତ ଜାଣିଥିବେ ନା ଭୋଜି ଖାଇ ଯିବାର ଲାଗି ଦେଖ ଆମର ଲିପୁଦା ହ୍ୟାଣ୍ଡସମ୍ ଦିଶୁ ଚଲ ଆଜି ଘିଚିବେ ନା ପୁରା ଲିପୁଦା ଖୁବ୍ ମାଂସ ଖାଇବି ମୁଇ ତ ବୋଲୁଛନ୍ ଭାଇ ଆରୁ ଇଆଡ଼େ ଆମର ନିତେଶ ଦା ଯେନ୍କେ ପୁରା ନେଇକି ଲାଜେ ଲାଜି ଯାଉଛନ୍ ମୁଇ ତ ଖୁବ୍ ଖାଇବି ବୋଲୁଛନ୍ ଖାଇବି ମୁଇ ଭୁଲି ଆସ ଆମର ନିତେଶ ଦା ବି ଖୁବ୍ ଖାଇବି ବୋଲୁଛନ୍ ଆର ଭିଡ଼ିଓ ନା ନେଇ ଆସେ ସେ କେସେ ଗାଦଲା ବେଲୁନ ଟିଫିନ নো সে এবে তো জানে জিমা ଏବେ জলদি ଟିକେ জিমা ପେଟ ପୂଜା କର୍ମା ଜଲ୍ଦି ଟିକେ ଯୋଉ ଗାଡ଼ି ଟିକେ କାଢ଼ୁ ଇଆଡ଼େ ଘିଚମା ନା ଦେଖ ଇଆଡ଼େ ଆମେ ଭୋଜି ଖାଇଲା ମାନେ ଆମର ସାଙ୍ଗ ଗୋଟେ ଆସିଛନ୍ দেখেতা খুব দিন পরে এটা দেখো এটা হচ্ছে আমার সাঙ্গে পড়ুছিল আমার স্কুল খুব দিন পরে মিললাম এটা কিনা হজি যাইছিলা কিন্তু ভানি পাটনা টাউনে রই হজি গলা না পুরা দেখা দর্শন নেই দেখুছ চিনি তো এটাকে টাউনে দেখলে দেখে কন্টাক্ট করবো মতো আনি দেবো আমার পাকে টিকে খাইবার টাইম হিগলা নাকি এত লোক হচ্ছেন যে নাকি আমি আমি খাইবার লাগি জায়গা এখানে মিলে না পাকে যাও যেন সমস্যা মাগি না খাইমা আর পেট পূজা তো করবার পড়বা ভুগলিয়া মনে যাউছো এটা তো বড় ভুগলিয়া এটা বড় ভুগলিয়া এটা লিপু ভুগলিয়া যাও তুই